नाज़रीन ख़बर असां शेयर कंदासीं घोटकी मां ब्यूरो चीफ नदीम भट्टी जी रिपोर्ट घोटकी जी अदालत जे ॿाहिरियां घोटा बिरादरीअ जी ॿिनि धुरियुनि में जहिड़ो लठियुनि ऐं कुहाड़ियुनि जो आज़ादाणा इस्तेमालु जहिड़े दौरान स्टेशन रोड वटां ईंदड़ वेंदड़ ट्रैफ़िक मुत्तल थी वई लठियूं ऐं कुहाड़ियूं लॻणु सबबि रहस क़ासुम घोटो जो, जो रहवासी पालवान घोटो समेत सत ॼणा ज़ख़्मी थी पिया नादरीन के तो जी, जी जी, एक भेरों भी बुझाई हलोटक की अदालत के बारे घोटा बिरादरी की बिन धुरी में जेड़ो लठियन एड़ आज़ादाना इस्तेमाल जेड़े दौरान स्टेशन रोड वटा ईंद वींदड़ ट्रैफिक मुअतल थी लठियड़ू लगन सबब रैस कासिम घोटो के रहवासी पलवान घोटो समेत तो सत जणा जख्मी थी पाया इतलाशन पुलिस वाके वाले हंध गिरफ़्तार कर एक जणे के घोटकी सिविल अस्पताल मुंतकिल वो ऐं ॿियनि खे लाकिबु करे छॾियो ॿुधायो पियो वञे त घोटा बिरादरीअ जो पाण में पुराणो तकरारु हलंदड़ु हो जेके अॼु घोटकीअ जी अदालत में हाज़िरी ते आयल हुआ